हो जाता नहीं। गोसाई महाराज जी लिखले कि जहां सुमति तहां संपत्ति नाना, जहां कुमति तहां विपत्ति निधाना। जौना समाज में जौना परिवार में सुमति जाग जाला वही जे दौलत अटारी बा, अनत सारा दुनिया भिखारी बा। आज के नयका पुरनका का हो भैया, का हो हेलो पुरनका आज के डेट में हमने के चाचा जी यह कहल गइल बा, जौना के भोज भंडार में पत्तल बिछा के ले पलथिया मार के खालन सुना, ओकरा के कहता कि पुरनका हो, आ नंबर में लग जाता प्लेट लेके ओकरा कहता कि नयका हो। यही बॉब सिस्टम ज्यादा ना तनी सनी हमने के आज के डेट में देखल जाए। पहले पुरानिया काका लोग गरीब लोग फटल पुरान पहनत रहले तो उनका के शिकायत होते रहले। आज खूब रुपया वाला है, पैसा वाला है, वो यदि जे फटल ना पहनी है तब वो शिकायत बा। एक दिन रहुआ अपना घरे गई ने, उनकर माई पूछली के रे बबुआ तू इतना पैसा रुपया कमाता रहो, आखिर फटल काहे पैजामा पहनले बारो। निरहुआ कहतर के माई यही ना आज के नयका हो, जब तक ला 10 गो जींस माने 10 ठैया फटल ना रहेला तो ओकरा के नयका कहबे न कइल। पहले पुरानिया लोग पहनत रहले तो शिकायत होत रहे, आज माने पैसा वाला पेन नहीं खे पहनत तो वो शिकायत बा। पहले के गाना बजाना का रहे, अब के गाना बजाना का हो गए। पहले हमने के गाना बजाना रहे कि माई बहिन लोग सब परिवार लोग सुनत रहले घर में। आज के ऐसे ऐसा गाना बजाना चल गइल बा जौना कि पूरे परिवार लोग ना सुन सकेले। पहले गाना बजाना का रहे बबुआ, बात मोरो बिगड़ी बनाए दे भोले बाबा, अरे बात मोरो बिगड़ी बनाई दा, मोर भगिया के मनाई दो ए भोले बाबा, मोर भगिया के मना। कितना सुंदर रहले, पूरा परिवार लोग सुन सकेले। लेकिन आज के गाना बजाना का हो गई माने जकरा कहे के हिसाबे नहीं है।